हे गाइस, मैं मरियाना एक्का। तो आयज जाथो मैं रेडी शेडी होय के चंपागुड़ी बाजार दुर्गा पूजा ले मोरले चूड़ी माला हाबी जाबी किने के लिए। बाजार पुइक के देख लो तो बारिश के कारण पूरा कादो कादो हो जाए रहे। मोर कैमरा मैन भी मोटा रहे तो मोके डर लागत रहे कहीं पटकाई के ना गिर जाओ, उठाई भी नहीं पारबू। जाते के साथ ही मैं कपड़ा में छानबीन करे शुरू कर दिलो सीक्रेट एजेंट जैसन। बाजार तो भीड़ होबे करे नहीं भाई, सारा बागान में बोनस जे मिल है बगानियार मन के। तो मोके पसंद आला कि सादा वाला झुमका, इके देख के मोर हाथ अपने आप ही झुमका बटे चल गेलक। चूड़ी माला दुकान में बेगम मनकर जे भीड़ रहे, जगह भी नहीं मिलत रहे। मैं तो जबरदस्ती घुस घुस के सामान किनत रहो और मोके पसंद आला कि सादा वाला चूड़ी, तो मैं इके ले ले लो बिना सोचे समझे। बाजार कर काम तमाम करे कर बाद मैं निकल गेलो बाहरे, काले कि जितना बाजार भीतरे रहबे उतना पैसा खर्चा होते रहेला। देखा बोनस बाजार कर पावर, चंपागुड़ी में भी ट्रैफिक जाम करवाए दे। चंपागुड़ी से थोड़े के नीचे एगो सुंदर सा सीनरी में उतर लो ताकि छपरी मन नियर रील शूट करे।